वावड़ो लॻी यूसी वस्ती जीवन शाह दे लुंडू ॻोठ मोहम्मद पनाह शर ऐं ॻोठ लोंगू चाचड़ में अञा ताईं हर तरफ़ बरसात जो गंदो पाणी बीठल आहे। वधीक ॻोठाणनि चयो त 30 सालनि खां वठी असांखे न को रोड ऐं रस्तो मिलियो आहे, न असां वटि अस्पताल जी सहूलियत आहे, न का स्कूल जी सहूलियत आहे जो असां पंहिंजे ॿारनि खे का तालीम हासिल कराए सघूं। हिन टाइम ताईं को बि तक जो चूंडियल नुमाइंदो या को यूसी चेयरमैन असां वटि हली न आयो आहे। ख़ुदारा असां सिंध जे आला उहिदेदारनि खे अपील था करियूं त असांजे ॻोठनि जो गंदो पाणी कढियो वञे ऐं असांखे ख़तरनाक बीमारियुनि खां बचायो वञे त जीअं असां ऐं असांजा ॿार सुकून जो साह खणी सघूं। जॾहिं खां वठी बारिश थी आहे उन ॾींहं खां वठी तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहियूं। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची